अस्सलाम वालेकुम एंड जी गुड मॉर्निंग मुझे तमाम व्यूवर्स खे कीअं आहियो ख़ैरियत सां आहियो ख़ुशि आहियो ज़िंदगियूं कीअं आहिनि तबियतूं कीअं आहिनि कीअं शुरूआत थी आहे अॼोके ॾींहं जी छा तव्हां उन्हनि माण्हुनि मां आहियो जिन जी तरफ़ रस्ता थोड़ा सा अञा ताईं रस्ता जेके आहिनि उहे आला आहिनि या उन्हनि माण्हुनि मां आहियो जिन जी ज़िंदगी थोड़ी सी रवां थी वई आहे। अच्छा जॾहिं रस्तनि जी ॻाल्हि थिए थी जॾहिं ज़िंदगियुनि जी ॻाल्हि थिए थी ऐं हिन मौसम जी स्पेसिफिकली ॻाल्हि थिए थी त तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त हीउ मौसम अञा बि हली रहियो आहे। अॻियां पंजाब साइड हिन वक़्तु बि तेज़ बारिशूं थी रहियूं आहिनि ऐं चयो इहो वञे थो त 5 जुलाई खां कराची में बि हिकु दफ़ो हिकु ॿियो स्पेल आहे जेको एंटर थियणो आहे ऐं जंहिंखां पोइ अर्बन फ्लडिंग जो जेको आहे उहो बि ख़दशो जेको आहे उहो ॾेखारियो पियो वञे, उहो ॿुधायो पियो वञे त थी सघे थो ख़ुदा न ख़ास्ता अगरि बारिशूं वधीक थियूं त असां उन सिचुएशन में वञी सघूं था। अच्छा हीअ त जेसि ताईं मौसम हले पियो तेसि ताईं जो ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं, पर कल्ह राति छा थियो आहे? कल्ह राति अचानक तब्दीली एॾी वॾी कीअं अची वई आहे? असां त तब्दीली आण वाण खे किथे साइड ते करे छॾियो, पोइ हीअ तब्दीलियूं कीअं अची रहियूं आहिनि? कल्ह राति मां कीअं असांखे ख़बर पई त कल्ह राति जो कीअं पेट्रोल जी प्राइज़िस जेके आहिनि उहे हिकदमि सां वधीक थी वियूं, डीज़ल जी प्राइज़िस हिकदमि सां वधीक थी वियूं। अच्छा हीअ न सिर्फ़ु 1 रुपयो या कॾहिं को 1.5 रुपयो को 2 रुपयो को ईअं वधंदा आहिनि, बट तक़रीबन 8.5 रुपये जी जेका प्राइज़िस आहे उहा हिकदमि सां हाइक करे वई आहे। हिकदमि सां पेट्रोल जी जेके प्राइज़िस आहिनि उहे एतिरियूं वधी वियूं आहिनि। डीज़ल जिथे ॻाल्हि कजे थी त डीज़ल बि जेको आहे उहो तक़रीबन 10 रुपीज़ प्लस जेको आहे उहो थियो आहे। अच्छा हिते न सिर्फ़ु पेट्रोल जेको आहे उहो वधंदो आहे, बट पेट्रोल सां गॾोगॾु तमामु जेके ज़िंदगी जा मरहलात आहिनि, तमामु जेके ज़िंदगी जा कम आहिनि उहे बि गॾोगॾु कॉम्प्रोमाइज़ थींदा आहिनि। तव्हां शयुनि में ॾिसी वठो, जेके शयूं तव्हां मार्केट में अॼु जॾहिं पेट्रोल जी प्राइज़िस वधियूं आहिनि, जॾहिं तव्हां मार्केट में वेंदो त तव्हांखे हाणे शयूं डिफरेंट प्राइज़ में मिलंदियूं ऐं उनजो रीज़न छा हूंदो जी पेट्रोल वधी वियो आहे। ऐं न सिर्फ़ु उहे शयूं जेके तव्हांखे नॉर्मली तव्हांखे मिली रहियूं आहिनि, बल्कि खाधे पीते जूं मतिलबु ख़ुराक जूं शयूं बि असांखे मिली रहियूं आहिनि। उहे ख़ुराक वारी जेके शयूं आहिनि उहे बि असांखे डिफरेंट प्राइज़िस में मिलंदियूं। अॼु जेके सब्ज़ी वारा आहिनि, जेके चिकन वारा आहिनि, जेके डिफरेंट जेके फ्रूट्स वारा आहिनि, उन्हनि वटि इहो बहानो हूंदो त जी पेट्रोल जी प्राइज़िस महांगियूं थी वियूं आहिनि, तंहिं करे असांजो जेको सामान आहे उहो बि महांगो थी रहियो आहे। अच्छा हूअं मूंखे यादि आहे त असांखे चयो वियो पिए त जी जेके हालात आहिनि उहे बहितर थियनि पिया, पाकिस्तान जेको आहे उहो अल्हम्दुलिल्लाह क्राइसिस मां निकिरे पियो, इन्फ्लेमेशन जेका आहे उहा घटि थिए पई ऐं उन जॻह ते हिकदमि सां एतिरियूं वधीक प्राइज़िस वधणु, इहो एक्चुअली हिकु ॾाढो वॾो क्वेश्चन मार्क आहे। हा ॿुधियो वियो पिए, हा का डिस्कशन हली पिए, पर इन तरीक़े सां बिना वार्निंग जे बिना ॿुधाए, ख़ैर हिकु तरीक़े सां हिकु सुठी ॻाल्हि बि थी आहे त बिना वार्निंग जे आई आहे। अदरवाइज़ राति जो 12 बजे खां पहिरीं लाइनूं हुजनि हा पेट्रोल पंप जे ॿाहिरि, जी ज़िंदगी में को आख़िरी दफ़ा असां पेट्रोल भरायूं पिया, उनखां पोइ असांखे भराइणो न आहे, लाइनूं हुजनि हा पेट्रोल पंप जे ॿाहिरि। बट बिना कंहिं ॻाल्हि जे का ख़बर न पई ऐं न्यूज़ आई त जी पेट्रोल जी प्राइज़िस जेके आहिनि उहे कल्ह राति में गुज़िरियल जेका राति आहे उन में ऐं 1 जुलाई सां गॾोगॾु पेट्रोल जी जेके प्राइज़िस आहिनि उहे बि वधी वियूं आहिनि। अच्छा छो त 1 जुलाई आहे, महीने जो पहिरियों ॾींहुं आहे, शुरूआति आहे हिन महीने जी, ऐं 1 जुलाई तव्हां मां बख़ूबी सुञाणूं था त जेके तमामु बैंकर्स जेके ख़वातीनो जेके हज़रात हूंदा आहिनि बैंकर्स, उन्हनि जो ऑफ हूंदो आहे। सो तमामु उहे माण्हू अॼु जेके आहिनि उहे छुट्टी इंजॉय कनि पिया, घरनि में आराम कनि पिया। असांजो प्रोग्राम बि शायदि तव्हां सभिनी मां को अहिड़ो माण्हू हुजे जेको असांजो प्रोग्राम बि हिन वक़्तु ॾिसंदो हुजे। सो उन्हनि तमामु माण्हुनि खे अॼु जी छुट्टी मुबारक। काश असां वटि बि को अहिड़ो ॾींहुं हुजे या स्पेसिफिकली त हिन ॾींहं ते हिननि माण्हुनि जो ऑफ हूंदो आहे, पर असां वटि अहिड़ो को ॾींहुं कोन्हे। असांखे हर ॾींहुं तव्हां मिलणो हूंदो आहे, हर ॾींहुं तव्हांजे साम्हूं अचिणो हूंदो आहे। हा जेके रिवायतनि जेके सैटरडे संडे छुट्टियूं हूंदियूं आहिनि उहे हूंदियूं आहिनि, अदरवाइज़ अहिड़ो कोई स्पेसिफिक ॾींहुं त हीअ ॾींहुं सिर्फ़ु आर्टिस्टनि जे लाइ आहे, अहिड़ो आई गेस असां वटि अञा ताईं अहिड़ो को ॾींहुं आयो कोन्हे। अच्छा जी इन सां गॾोगॾु अॼु असां प्रोग्राम में छा करण वारा आहियूं? अॼु जेको प्रोग्राम असां तव्हां सभिनी जे लाइ खणी आया आहियूं, थोरो प्रोग्राम जे हवाले सां बि ॻाल्हाए वठूं। अॼु जेको प्रोग्राम असां तव्हां सभिनी लाइ खणी आया आहियूं उन में कुझु अहिड़ियूं शयूं मां शामिलु करणु चाहियां थी जेके असांजूं प्यारियूं जेके हिन वक़्तु मूंखे ख़वातीन ॾिसी रहियूं आहिनि उन्हनि जे फ़ाइदे लाइ बि आहिनि, किथे किथे शायदि उहे जिथे ग़लतियूं करे रहियूं आहिनि उन्हनि जी सुधार लाइ बि आहिनि, किथे किथे उहे शयूं जेके शायदि असांखे ख़बर न आहिनि उन्हनि जे ख़बर जे लाइ बि अॼु आहिनि।
अॼु जॾहिं औरत जी ॻाल्हि कजे थी, अॼु जॾहिं फीमेल जी ॻाल्हि कजे थी, अॼु जॾहिं विमेन जी ॻाल्हि कजे थी, त असांखे हर जॻह ते हिकु डिफरेंट वुमेन जो रूप नज़र अचे थो। हिकु औरत असांखे उहा नज़र अचे थी जेका एम्पावर्ड वुमेन आहे, जेका ॾाढी ख़ुदि मुख़्तियार आहे, जेका पंहिंजे पाण न सिर्फ़ु पंहिंजे पाण खे संभाले थी, पंहिंजी पूरी फैमिली खे संभाले थी। उन ई जॻह ते असांखे वरी हिकु ॿी अहिड़ी औरत नज़र अचे थी जेका चवण जे लाइ त एम्पावर आहे, पर अंदरि ई अंदरि में खोड़ सारा कॉम्प्रोमाइज़िस आहिनि जेके उहा करे रही आहे। उन ई जॻह ते वरी असांखे अहिड़ी औरत बि नज़र अचे थी जेका बज़ाहिरनि शायदि असांखे उन कैटेगरी में नज़र ईंदी त ॾाढी मज़लूम औरत आहे, बट उहा एक्चुअली एम्पावर्ड वुमेन आहे। ऐं उन ई जॻह ते वरी अहिड़ी औरत बि असांखे नज़र अचे थी जेका पंहिंजी सॼी ज़िंदगी क़ुर्बान करे थी सिर्फ़ु पंहिंजी फैमिली जे लाइ, या पोइ शायदि उनखे एम्पावरमेंट जो अॼु ताईं मतिलबु सम्झ में आयो कोन्हे। अॼु थोरो सो पंहिंजो प्रोग्राम उन तरफ़ करे ऐं थोरो सो पंहिंजे प्रोग्राम खे उन तरफ़ करे कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं कंदासीं जेके तमामु उन्हनि औरतुनि जे लाइ आहिनि जेके अॼु पंहिंजे औरत हुजण जो पंहिंजो जेको वजूदु आहे, जेको तव्हांजो पंहिंजो वजूदु आहे, उन जी शायदि असां वैल्यू एतिरी नथा सम्झूं। तव्हां अक्सर ॾिठो हूंदो असांजी स्पेसिफिकली उहे औरतूं, सभिनी खां पहिरीं उन्हनि औरतुनि खे मां मुखातिबु करणु चाहींदमि, उहे औरतूं जेके घरनि में आहिनि, जेके हाउस वाइफ्स आहिनि, जेके शायदि पंहिंजूं जेका एजुकेशन आहे उहा कंप्लीट करे चुकियूं आहिनि या एजुकेशन न बि कई अथनि। तमामु उहे भेनरूं, तमामु उहे माउरूं, तमामु उहे वाइफ़्स जेके हिन वक़्तु मूंखे ॾिसी रहियूं आहिनि, तमामु उहे धीअरूं जेके हिन वक़्तु मूंखे ॾिसी रहियूं आहिनि, उहे तमामु जेके सिर्फ़ु घरनि में वेठियूं आहिनि ऐं घर जी जेका रिस्पॉन्सिबिलिटी आहे उहा निभाए रहियूं आहिनि। उहे तमामु औरतूं अक्सर असां इहो ॾिठो आहे त उहे तमामु औरतूं पंहिंजो ख़्यालु कोन रखंदियूं आहिनि, पंहिंजे पाण जी वैल्यू शायदि उहे सम्झंदियूं न आहिनि, पंहिंजे पाण लाइ कॾहिं कुझु न कंदियूं आहिनि। उन्हनि औरतुनि खे तव्हां मेजॉरिटी उन्हनि औरतुनि खे तव्हां इहो ॾिठो हूंदो त उहे पंहिंजो ख़्यालु कोन रखंदियूं आहिनि। न उन्हनि खे इहो ख़्यालु हूंदो आहे त जी मां कीअं लॻी रही आहियां, मूंखे छा पाइणु खपे, मूंखे छा न पाइणु खपे, मूंखे पंहिंजी सिहत जो कीअं ख़्यालु करणु खपे, जेको सभिनी खां वधीक इम्पॉर्टेंट आहे त मूंखे पंहिंजी सिहत जो कीअं ख़्यालु करणु खपे, मूंखे अहिड़ो छा कंज़्यूम, छा मुंहिंजी डाइट में अहिड़ी कहिड़ी कंज़प्शन हुजे जेका मुंहिंजी सिहत खे बहितर ठाहे, कहिड़ियूं उहे शयूं आहिनि जेको मुंहिंजे चहिरे ते बि निखार आहिनि। काफ़ी सारी ब्यूटी प्रोडक्ट्स जेके आहिनि मार्केट में आहिनि उहे बि उन्हनि ताईं शायदि उन्हनि जी रसाई न हूंदी आहे। उते ई वरी असांखे उहा औरत बि मिलंदी आहे जेका अपेरेंटली त पंहिंजो ॾाढो ख़्यालु रखंदी आहे, अपेरेंटली तव्हांखे उहा हर रोज़ु शायदि हिकु नए रूप में नज़र ईंदी, हर रोज़ु तव्हांखे उहा तयारु थी नज़र ईंदी, हर रोज़ु उन्हनि वटि सुठियूं शयूं हूंदियूं। अपेरेंटली उहा ॾाढी ख़ूबसूरत हूंदी, अपेरेंटली ॾाढो पंहिंजो ख़्यालु रखंदी हूंदी, छो त शायदि उहा जॉब करे रही आहे, शायदि उनजो जेको वर्क एनवायरनमेंट आहे उते एडजस्ट थियण लाइ उनखे इहो सॼियूं शयूं करणियूं आहिनि, बट किथे न किथे उहो पंहिंजी ज़िंदगी खे क़ुर्बान करे रही हूंदी, किथे न किथे पंहिंजी ज़िंदगी खे कॉम्प्रोमाइज़ करे रही हूंदी। जॾहिं बि उहो टाइम ईंदो हूंदो जॾहिं उहो पंहिंजी सिहत जे लाइ सोचींदी हूंदी, जॾहिं उहो पंहिंजी निंड पूरी करण जे लाइ सोचींदी हूंदी, किथे न किथे उन जूं शयूं कॉम्प्रोमाइज़ थी रही हूंदियूं। घरनि में अक्सर तव्हां ॾिठो हूंदो त जिन घरनि में मर्द ऐं औरतूं गाॾी जा चवंदा आहिनि त ॿ जेके आहिनि उहे फीथा आहिनि, जिन घरनि में ईअं एक्चुअली ईअं हूंदो आहे, जिन घरनि में मर्द बि जॉब्स करे रहिया हूंदा आहिनि, जिन घरनि में औरतूं बि जॉब्स करे रही हूंदियूं आहिनि, अक्सर उन्हनि घरनि में तव्हां ॾिठो हूंदो त मर्द त सिर्फ़ु ॿाहिरां कमु करे अची ऐं उन्हनि वटि ॿ अल्फाज़ हूंदा आहिनि त जीअं असां थकिजी पिया आहियूं, बट असांजूं प्यारियूं जेके ख़वातीन आहिनि न सिर्फ़ु उहो ॿाहिरि घर खे संभालींदियूं आहिनि, ॿाहिरि पंहिंजो कम खे संभालींदियूं आहिनि, बल्कि घर खे बि संभालींदियूं आहिनि, गॾोगॾु पंहिंजा जेके मर्द हज़रात आहिनि उन्हनि जे कमनि खे बि टेक केयर करे रही हूंदियूं आहिनि। सो असांजी औरत एतिरो कुझु करे रही हूंदी आहे ऐं उनजी कॾहिं मंझता कॾहिं थींदी कोन्हे, उनजे लाइ उहा हिकु नॉर्मल शइ आहे, हिकु रूटीन शइ आहे जेका थी रही हूंदी आहे। सो अॼु उन्हनि तमामु औरतुनि खे मां मुखातिबु करणु चाहियां थी, उन्हनि तमामु औरतुनि जा जेके ख़्यालात आहिनि उहे पंहिंजे प्रोग्राम में शामिलु करणु चाहियां थी। गॾोगॾु इहो मां शामिलु करणु चाहियां थी त छा असांजी औरत कॾहिं हिकु दुनिया जूं तमामु फ़िक्रूं छॾे, जेके उनजे क़रीब फ़िक्रूं आहिनि, उन्हनि जा ॿार आहिनि, उन्हनि जा पेरेंट्स आहिनि, उन्हनि जा हस्बैंड्स आहिनि, भाउर आहिनि, उन्हनि तमामु फ़िक्रनि खां हटी छा कॾहिं औरत
कंहिं ॾींहुं कंहिं पल चलो को ॾींहुं हिकु वॾो टाइम आहे मुंहिंजे ख़्याल में स्पेसिफिकली मुंहिंजे कल्चर जी औरत जे लाइ हिकु वॾो टाइम आहे त सॼो ॾींहुं उहो ॿिए सभिनीनि माण्हुनि खे जेके जेके हुन जा प्यारा आहिनि उन्हनि खे विसारे सिर्फ़ु पंहिंजे बारे में सोचे त हिकु पल उनखे ॾियूं था छा उहा हिकु पल बि ॿियनि तमामु फ़िक्रनि खां हटी सिर्फ़ु पंहिंजे लाइ सोची रही आहे छा को अहिड़ो फ़ैसिलो उन्हनि ज़िंदगियुनि में कयो आहे जेको ॿियनि जे फ़ाइदे जे लाइ न सिर्फ़ु उन्हनि जे फ़ाइदे जे लाइ हुजे जॾहिं उते को जॾहिं ॿ साइड जॾहिं अचनि था ज़िंदगी में फ़ैसिला करण जा ऐं उन में हिकु साइड उनखे कॉम्प्रोमाइज़ करिणो पए थो छा करे उन ॿिए कंहिंखे कॉम्प्रोमाइज़ करे पंहिंजी ज़िंदगी जी वैल्यू सम्झी आहे छा करे उन इहो सम्झो आहे त हुनजी निंड केतिरी इम्पॉर्टेंट आहे छा करे उन इहो सम्झो आहे त हू जेको कुझु कंज़्यूम करे रही आहे जेका डाइट वठी रही आहे उहा उन जे लाइ केतिरी इम्पॉर्टेंट आहे छा उन इहो सम्झो आहे त मुंहिंजी मेंटल हेल्थ उहा केतिरी इम्पॉर्टेंट आहे स्पेसिफिकली असां शायदि असांजी जेका शहरी औरत आहे ॾिसण जे लाइ शायदि ॾाढी इम्पावर्ड औरत आहे ऐं खोड़ सारियूं औरतूं इम्पावर्ड आहिनि बि अल्हम्दुलिल्लाह मुआशिरो इलाही चेंज थी वियो आहे बट छा सिर्फ़ु उन अपीरेंस खां हटी छा उहा इम्पावर्ड थी आहे छा उहा अॼु पंहिंजा जेके तमामु फ़ैसिला आहिनि उहा बिना कंहिं प्रेशर जे सिर्फ़ु पंहिंजे लाइ पंहिंजी ख़ुशी जे लाइ करे रही आहे पंहिंजी सिहत जे लाइ करे रही आहे न सिर्फ़ु उहा फिज़िकल जेका हेल्दी लाइफ आहे न सिर्फ़ु उहा बल्कि मेंटल हेल्थ जे लाइ मेंटल हेल्थ असांजी औरतुनि जी अक्सर कॉम्प्रोमाइज़ थींदे ॾिसी आहे मर्द हज़रात वटि सिर्फ़ु हिकु परेशानी आहे त जी असांजी जेके जॉब्स करे रहिया आहिनि उन्हनि वटि शायदि उहा सिर्फ़ु उहा परेशानी आहे बट असांजी औरत पंहिंजी जॉब सां गॾोगॾु जेके मर्द हज़रातुनि जी जॉब्स आहिनि उन्हनि जी अगरि जॉब्स ख़ुदा न ख़ास्ता उन में का क्राइसिस आहिनि उन जी परेशानी अलॻि वठंदी आहे ॿारनि जी परेशानी अलॻि आहे घर जी परेशानी अलॻि आहे डिफरेंट शयुनि जी परेशानी अलॻि आहे छा उहा पंहिंजी मेंटल हेल्थ जे बारे में कॾहिं सोचंदी आहे त हिकु को डे ऑफ उन्हनि खे मिले अॼु 1 जुलाई आहे त तमामु जेके बैंकर्स आहिनि उन्हनि जे लाइ ऑफ आहे पर छा कॾहिं कंहिं ज़िंदगी में कॾहिं हफ़्ते में को महीने में को साल में को हिकु ॾींहुं अहिड़ो अचे थो जंहिं ॾींहुं असांजी औरत जो डे ऑफ हुजे जंहिं ॾींहुं असांजी औरत न सिर्फ़ु फिज़िकली कमनि खां परे हुजे बल्कि मेंटली बि तमामु जेके डिस्टर्बेंस उनजी लाइफ में आहिनि मेंटली तमामु जेके टेंशन्स उनजे लाइफ में आहिनि उन खां उहा दूर हुजे छा वाक़ई में असांजी जेका असांजे कल्चर जी स्पेसिफिकली मुंहिंजे कल्चर जी जेका औरत आहे छा वाक़ई में उहा औरत अॼु पंहिंजे पाण खे सुञाणे सघी आहे उनजी वैल्यू सुञाणे सघी आहे उहा औरत जेका हिकु पूरो हिकु साइकिल जेको दुनिया में हली रहियो आहे उन साइकिल खे मूंखे लॻे थो हलाइण वारी बि तमामु जेको हीअ साइकिल हली रहियो आहे उन खे हलाइण लाइ बि औरत जो हिकु वॾो अहम किरदारु आहे जेको असांखे नज़र अचे थो पर उन किरदार वारी औरत छा पंहिंजे पाण खे ओतिरो टाइम ॾिए थी छा पंहिंजे पाण खे एतिरो वैल्यू ॾिए थी अॼु पंहिंजे प्रोग्राम में इंशाल्लाह इहो डिस्कस कंदासीं गॾोगॾु उहे तमामु औरतूं जेके सक्सेसफुल औरतूं असांखे नज़र ईंदियूं आहिनि उहे तमामु औरतूं जेके शायदि हिकु नंढी जॻह खां हिकु वॾे मक़ाम ते अॼु मौजूदु आहिनि अॼु उहे औरतूं जेके ज़िंदगी सां दुनिया सां फाइट करे ई अॼोको जेको मुआशिरो असांखे नज़र अचे थो ऐं असां जंहिं तरीक़े सां हिन मुआशिरे में हली रहिया आहियूं शायदि 50% खां वधीक जेके कॉम्प्रोमाइज़िस आहिनि उहे असांखे शायदि करणा ई कोन पिया आहिनि बिकॉज़ असांखां पहिरीं जेका औरत आहे उहो तमामु शयूं उहे करे चुकी आहे सो अॼु पंहिंजे प्रोग्राम में इंशाल्लाह इन ते बि डिस्कस कंदासीं त उहे तमामु औरतूं जेके असांखे कामयाबु औरतूं नज़र आयूं आहिनि उन कामयाबी जी डेफिनेशन छा आहे उहे तमामु औरतूं जेके पंहिंजे फील्ड्स में त ज़रूरु कामयाबु हुयूं पर उन सां गॾोगॾु उहे उते बि कामयाबु हुयूं जिथे हुननि जा घर हुआ उहे उते बि कामयाबु हुयूं जिथे हुननि खे परवरिश करणी उहे उते बि कामयाबु असांखे नज़र आयूं जिथे हुननि खे मुआशिरे ते हलाइणो त इंशाल्लाह वक़्तनि फ़वक़्तनि उन ते बि ॻाल्हाईंदासीं ऐं गॾोगॾु उन्हनि तमामु औरतुनि ते बि ॻाल्हाईंदासीं जेके अॼु शायदि कंहिं कुंड में वेठियूं आहिनि ऐं शायदि उहे औरतूं जेके जिन ते शायदि घटि माण्हुनि जी नज़र थी वञे हा शायदि चवण जे लाइ असां कराची जहिड़े शहर में जेके माण्हू रहनि था या उहे तमामु मेट्रोपॉलिटन सिटीज़ में जेके माण्हू रहनि था शायदि चवण जे लाइ या ॻाल्हाइण जे लाइ त असां उन्हनि खे यादि कयूं था पर एक्चुअली कॾहिं असां उन्हनि औरतुनि जी ज़िंदगी में छा के ॾिठो आहे त उन्हनि जी ज़िंदगी कीअं आहे जेके कंहिं कुंड कुछ में वेठियूं आहिनि ऐं जिन जे लाइ ज़िंदगी जी शुरूआति उन्हनि जे
उन साइकिल खां थिए थी जेको हिकु कल्चरल साइकिल सां वटि ठहियलु आहे उन खां थिए थी ऐं उते ई उन्हनि जी ज़िंदगी जी जेका इख़्तिताम आहे उहो बि थी थो वञे. सो अॼु इंशाअल्लाह उन्हनि तमामु शयुनि ते ॻाल्हाइबो ऐं गॾोगॾु उहे तमामु जेके सक्सेसफुल औरतूं आहिनि उन्हनि सां बि तव्हांजी मुलाक़ात इंशाअल्लाह कराईंदासीं त उहे औरतूं जेके पंहिंजी फील्ड में कंहिं तरीक़े सां अॻियां वधनि थियूं इंशाअल्लाह उन ते बि पंहिंजे प्रोग्राम में ज़रूरु ॻाल्हाइबो ऐं कुझु अहिड़ियूं ॻाल्हियूं बि प्रोग्राम में ज़रूरु शामिलु कंदियूं जेके इंशाअल्लाह तमामु उन्हनि माण्हुनि जे लाइ फ़ाइदेमंद हूंदियूं जेके हिन वक़्तु असांखे ॾिसी रहिया आहिनि ऐं स्पेसिफिकली छो त अॼु कुझु घणा माण्हू असांखे ॾिसी रहिया आहिनि. अॼु तव्हांखे जॾहिं जेके माण्हू कम ते असां वांगुरु आया आहिनि उन्हनि बि इहा ॻाल्हि नोट कई हूंदी त तमामु उहे जेके रस्ता जेके बिल्कुलु ई असांखे फुल मिलंदा आहिनि अॼु थोरो सो उन्हनि में बि ट्रैफ़िक जो असांखे रुझान घटि मिलियो बिकॉज़ ज़ाहिर आहे अधु जेके असांजा माण्हू आहिनि उहे हिन वक़्तु घरनि में तमामु बैंकर्स जेके आहिनि उहे आराम करे रहिया आहिनि त इंशाअल्लाह उन्हनि तमामु शयुनि जे बारे में प्रोग्राम में ॻाल्हाइबो. ब्रेक जी तरफ़ हलूं था. ब्रेक खां पोइ वापसि अची इंशाअल्लाह पंहिंजे प्रोग्राम में खोड़ सारियूं ख़ूबसूरत शयूं करणियूं आहिनि प्यारियूं प्यारियूं ॻाल्हियूं करणियूं आहिनि. वक़्तु आहे ब्रेक जो. तव्हां सां मुलाक़ात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ. वेलकम बैक. महिमान असां सां गॾु आहिनि. महिमान जे तारुफ़ जी तरफ़ हलूं था. अॼु जेका पर्सनैलिटी असां गॾु तशरीफ़ फरमा आहे जीअं त प्रोग्राम जी शुरूआत में ई तव्हांजे साम्हूं अर्ज़ु रखियोसीं त अॼु पंहिंजी तमामु प्यारी प्यारी जेके ख़वातीन आहिनि उन्हनि जे बारे में इंशाअल्लाह अॼु पंहिंजे प्रोग्राम में ॻाल्हाइण वारा आहियूं. उन्हनि जी एम्पावरमेंट ते ॻाल्हाइण वारा आहियूं. उन्हनि जे डिफरेंट ज़िंदगीअ जा जेके सेक्टर्स आहिनि उन्हनि ते ॻाल्हाइण वारा आहियूं. ऐं उन ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे जिन जॉइन कयो आहे पाण हिकु डिपार्टमेंट में हेड ऑफ कॉन्टेंट जी जेका पोस्ट आहे उन ते पंहिंजा फ़राइज़ सर अंजाम ॾेई रहिया आहिनि. आवाज़ूं खोड़ सारियूं असांखे क़रीब खां अची रहियूं आहिनि पर फोकस करणु चाहियां थी मां हिन आवाज़ ते. असां गॾु तशरीफ़ रखनि थियूं शेरल मोनिका अलमेडा जेके आहिनि उहे असां गॾु तशरीफ़ रखनि थियूं. अस्सलाम वालेकुम. वालेकुम अस्सलाम. कीअं हो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? सिंधी हमारी सूबाई ज़ुबान है. मैं देखना चाहती हूँ कहाँ तक पहुँचती है. कैसी क्लास 3 तक पहुँची थी. उसके बाद मुझो नालो भोलोड़ो है. I was gonna say which is wrong. Do you know what you just said? I do know what I just said. I'm a monkey. Tell me the meaning of this line first. No, tell me the meaning of right I just said my name मुझो नालो and भोलोड़ो is a monkey. So I mixed up all the sentences that we got as kids and I put it in. That's the extent of our Sindhi. अच्छा इन्हें कबार तालो because मुझे लगता है यहाँ अगर हमने आपसे सिंधी बुलवाई तो हम पता नहीं क्या क्या बोलना शुरू कर देंगे. जो स्टार्ट ही मुझे नालो भोलड़ो ऐसा हुआ है आगे पता नहीं क्या होगा तो हम इस तरफ नहीं जा रहे. कैसी है जी जिंदगी कैसी गुजर रही है? It's okay. You know, as a female in Pakistan, जिंदगी हम फीमेल्स की आसान तो नहीं होती मगर हम आसान बनाते हैं. तो चलता है. आज का जो हमारा टॉपिक है वो एम्पावरमेंट पे ही है. तो एज अ फीमेल लिविंग ओवर हियर यू एंड आई बोथ नो कि हमारी कितनी मुश्किलात होती हैं. ठीक है. फैमिली रन करना जैसे हम पहले कह रहे थे कि यू इजंट इट इनफ कि जो जितना भी हम करें क्या वो काफ़ी है. तो इट्स नॉट ऑलवेज इनफ. As a female, it's not enough, but we make it so. Acha, you said in Pakistan, as a female in Pakistan, what was the background behind that? In Pakistan, what do you mean by that? Yeah, we have more challenges because culturally, socially, religiously, हमारे limitations पाकिस्तान में थोड़े से ज़्यादा हैं बनिस्बत दूसरे कंट्रीज़ के बनिस्बत पड़ोसी मुल्कों के चाइना के इंडिया टर्की एनीवेयर क्लोज बाय. एंड डेवलप्ड कंट्रीज़ में तो ऑब्वियसली ज़मीन आसमान का फ़र्क है. तो जैसे अभी आप यहाँ बैठी हो या मैं यहाँ बैठी हूँ हमारे पीछे सपोर्ट है किसी की या यू नो हम खुद चैलेंजेस उठाते हैं तो हम यहाँ पे हैं. हर फीमेल पाकिस्तान में ये नहीं कर पाती. एंड उसकी जितनी भी जस्तजू है उसकी जितनी भी ख्वाब हैं उम्मीदें हैं कभी कभी वो मसल के रखती है. ट्रू. और ये बड़ी आपने खूबसूरत बात की और आज प्रोग्राम की शुरुआत में भी कुछ ऐसी ही बातें मैंने अपनी तमाम वो प्यारी प्यारी ख़वातीन जो हमें देख रही हैं उनके लिए की. और फिर आप जिस तरह ये अल्फाज हमारे प्रोग्राम में आज रख रही हैं मुझे ये नज़र आ रहा है कि हमारी जो एक थॉट साइकिल है वो कितना एक जैसा है. वो कितना खूबसूरत है. और शायद हर औरत चाहे वो किसी भी स्टेज पे हो चाहे वो CEO की पोस्ट पे क्यों ना हो या वो औरत जो हमारे घर में हमारी हेल्पर्स हैं हम लोगों का जो थॉट साइकिल है वो एक ही है.
ہم ایک ہی مسائل سے گزر رہے ہیں اور شاید کہیں کہیں مجھے ایسا لگتا ہے وہ مسائل کریٹ کرنے والے بھی ہم ہی عورتیں ہیں. اور شاید جو یہ ہم کہتے ہیں نا کہ ہم اس سوسائٹی میں رہ رہے ہیں جو مرد کی سوسائٹی ہے, لیکن اس میں جو پرابلمس جو کریٹ ہوتی ہیں وہ شاید ہم اپنے خود کرتے ہیں. ایکچولی آئی اگری ود دیٹ ٹو کوائٹ این ایکسٹینٹ. وہ کہتے ہیں عورت کی دشمن ہے تو مرد ہی مرد کا دشمن ہے, انسان کا دشمن ہے. جب کوئی نیڈ آتی ہے تو انسان پہلے اپنا سوچتا ہے. ہم عورتیں کیونکہ اتنی کمپیٹیٹیو انوائرمنٹ میں ہیں, فار می ٹو بیلنس یو اور ٹو سپورٹ یو آئی مے ہیو ٹو کٹ مائی اون نیڈس. اس وجہ سے میں کہوں گی یار مہوش کو کیوں, میں اپنے آپ کو کیوں نہ پروموٹ کروں. تو یو نو جہاں جس دن ہماری سوچ اس سے بدل کے یہ ہو جائے کہ اگر مہوش آگے بڑھے گی تو شاید میں بھی آگے بڑھوں, دین وی ول come together, then we will become one. مگر اس وقت تک کیونکہ ہم لمیٹڈ سوچ کے بیچ میں رہ رہے ہیں, ہم لمیٹڈ ان لوگوں کی سوچ میں رہ رہے ہیں, مردوں کی بات کر رہی ہوں, جو کہتے ہیں کہ نہیں تمہارا کام دکھنا بھی نہیں ہے, تمہارا کام سنائی دینا بھی نہیں ہے, تم بس ایک شے ہو, جو نا تم ہماری ملکیت ہو. تو اس وقت تک ہم کتنا کر سکیں گے. صحیح. اینڈ ہمیں وہ سوچ بدلنی ہے کیونکہ یہ آبویسلی مردوں کی بھی سوچ ہمیشہ سے تو نہیں ہوگی نا, یہ بھی ہم بدل سکتے ہیں. اینڈ آئی گیس بدل رہی بھی ہے, آف کورس بدل رہی ہے الحمدللہ, ورنہ ہم اور آپ یہاں نہ بیٹھے ہوتے. ویری ٹرو. اچھا مجھے یہ بتائیں کہ آپ کی تمام لیٹس کم ٹو یور پرسنل لائف, کہاں ارلی لائف کہاں گزری, کیسی گزری, کیا کیا, آج جس سیٹ پہ ہیں یہاں تک کیسے آئیں؟ How personal do we get on this? Yeah, so when we're talking about women empowerment, what is it? It's the fact of the matter is that how much can we say, what can we say, what can we express for ourselves? This is the simplest basic movement in it, you know. Do you have a voice? So as a child, I didn't have a voice, my mother didn't have a voice. We are a very not democratic, the opposite of that, a dictator of a father, and it was always his word that, you know, mattered. In order for me as a child, any child who comes from that environment is always a quiet child. Okay, we tend to see the situation, ہم بہت پھونک پھونک کے چلتے ہیں کیونکہ ہمیں پتہ ہے ذرا سی غلطی بڑی غلطی ہو جاتی ہے. یہاں تک پہنچنے میں کہ میری اتنی آواز نکل رہی ہے, یہ صرف سیلف موٹیویشن ہے. یہ صرف اس بیسس پہ ہے کہ گرو تو پھر سنبھلو اور خود کو اٹھاؤ. کیونکہ دنیا میں جب حد تک آپ اور میں رکے رہیں کہ کوئی ہمیں سہارا دے اور ہمارا ساتھ دے تو ہم بیٹھے رہیں گے. اینڈ فیکٹ آف دا میٹر از کہ زیادہ تر جو خواتین ہیں ان کو ساتھ دینے والا کم ہوتا ہے, وہ لوگوں کا ساتھ دیتی ہیں, چاہے وہ اپنا ان کا خاوند ہو, وہ ان کے بچے ہوں, چاہے ان کی وہ سہیلیاں ہوں. یو نو ہمیں سکھایا جاتا ہے کہ ہماری پرپس یہ ہے کہ ہم دوسروں کو خوشی دیں, اور ہماری پرپس یہ ہے here for someone else in easy words. Exactly, we have to please people. Okay, and the moment you or I speak up and say کہ نہیں مگر میری بھی تو اس میں خوشی ہوگی, میری خوشی کہاں گئی, تو پھر ہم بن جاتے ہیں باغی. ہاں بالکل, پھر ہم باغی اس میں شمار ہو جاتے ہیں. یہ واقعی سچ بات ہے. اچھا کافی جگہوں پہ تو میں نے یہ بھی دیکھا کہ جہاں آپ اپنے رائٹس کے لیے بولنا اسٹارٹ کرتے ہیں تو وہاں جس طرح آپ کہہ رہی ہیں کہ ہم کسی اور کا ساتھ دیں, تو شاید ہمیں کچھ لوگ ایسے ساتھ دینے والے بھی مل جاتے ہیں, بٹ ہمیں میجورٹی وہ لوگ ملتے ہیں جو ہمیں اس چیز کو کرٹیسائز زیادہ کرتے ہیں. ہم جب بھی, اور یہی ہم اگر کسی اور کے حق کی بات کر رہے ہوں, کسی میل آف دا سوسائٹی کی بات کر رہے ہوں, تو تب ہمیں وہ چیز اس طرح نظر نہیں آتی جس طرح ہم جب عورتوں کے حقوں کے لیے بات کرتے ہیں تو ہمیں نظر آتی ہے. اور یہ المیہ ہے سوسائٹی کا, یہ المیہ ہے, اور یہ اس وجہ سے ہے نا کہ ہمیں سنبھال کے پالا جاتا ہے. ٹھیک ہے, کیونکہ ہماری عزت, ہمارا نام, ہماری غیرت بندھی ہوئی ہے دوسرے لوگوں کے ساتھ. ٹھیک ہے, تو اگر ہم یہاں تھوڑا سا یہاں سے وہاں ہلے تو ہمیں مسئلہ ہے, پلس ہمارے خاندان والوں کو مسئلہ ہے. اگر وہی چیزیں جو بندہ کرے, ایک آدمی کرے, وہی لڑکی کرنے لگے تو پھر ہو ہوگی. ٹھیک ہے, اور اسی مقصد سے ہمیں کہا جاتا ہے کہ نہیں تم یہاں بیٹھو, چپ رہو. ٹھیک ہے, آپ کے بھائی کو باہر جانا ہے, چلو تم جاؤ. 12 بجے آنا ہے, چلو تم آؤ. ٹھیک ہے, مگر جس دن ہم یہ سکھائیں کہ تم 12 بجے جا رہے ہو تو یہ 10 بجے کیوں نہیں نکل سکتی. اگر ہم کہہ رہے ہیں کہ سڑکوں پہ
आवारा हैं तो हमें आवारों को बदलना है ना. एग्जैक्टली. हम इसको बदल रहे हैं, इसको हम बंदिश में डाल रहे हैं. हाँ. मगर हम आवारा पे तो और ही नहीं कर रहे. हाँ. क्योंकि वो है ताकतवर. अच्छा, लेट मी मेक इट मोर सिंपल. जो आप कह रही हैं ये बड़ी खूबसूरत बात कह रही हैं आप, और अक्सर मैं कोशिश करती हूँ कि इसको अपने लफ्ज़ों में रिपीट करूँ कि हम जो परवरिश आज कर रहे हैं ना, हम बचपन से हमने अपने कल्चर में ये देखा है कि हम बच्चियों को संभालते हैं कि नहीं आप अंदर बैठे हैं, आपने दुपट्टा पहनना है, आपने ये करना है. हम कब अपने बच्चों को बोलना शुरू करेंगे कि लड़की जा रही है तो नजरें नीची करनी है, लड़की जा रही है तो वो वही बहन बेटी है जो आपके घर में बैठे. तो ये जो हमारी जो ब्रॉट अप मिस्टेक्स है ना, वो कहते हैं ना वर्ड्स डू मैटर. तो हम जब तक अपने लफ्ज़ों को नहीं बदलेंगे हम मुआशरा कैसे बदल सकते हैं? और माशाल्लाह अच्छी बात तो ये है कि बदल रही है. यू नो हम माएँ आजकल के जो वालिद भी हैं वो भी अपने बच्चों को और बच्चियों को यही सिखा रहे हैं कि इक्वालिटी, फेमिनिज्म. ठीक है, आई मीन जब इनिशियली फेमिनिज्म का कॉन्सेप्ट आया तो लाइक ऑल फीमेल्स ऐसे यार इसका मतलब ये कि फीमेल ऊपर होगी मेल नीचे होगा, ये तो अच्छी बात नहीं है. मेल को ऊपर होना चाहिए, मेल को डोमिनेटिंग होना चाहिए. मगर ये ठोकरें खा के मुझे अंदाज़ा हुआ है कि फेमिनिज्म का मतलब ये नहीं है. फेमिनिज्म का सिर्फ ये मतलब है कि जो मर्द को आप हुकूक दे रहे हो तो वो औरत को भी दो. सही. It's as simple as that. We take it in a very extended form कि नहीं औरत भारी हो जाए. नहीं. हाँ. देखिए इक्वल हो. एंड जो ज़ब्त औरत में है वो आदमी में भी हो, जो यू नो हिम्मत आदमी है वो औरत में भी हो. बिल्कुल. एंड फिर मुआशरा सही से चलेगा. आई मीन यू नो आई ट्रैवल बाय पब्लिक ट्रांसपोर्ट और व्हेरेवर मेरी एक बात है कि मैं लोगों से बात करने लगती हूँ. ठीक है. अच्छा. अगर मुझे लगता है कि ये वो टीचिंग वाला मोमेंट है तो ठीक है. एंड आई ऑफन टेल मैं रिक्शा वालों वगैरह को कहती हूँ कि यू नो आप अपने बच्चियों को पढ़ाओ. हाँ बाजी. और मैं इन्हें कहती हूँ क्यों पढ़ाओ, क्योंकि ज़िंदगी का कोई हिसाब नहीं है. हमें नहीं पता कि हमारी आखिरी सांस कौन सी है. हमें ये नहीं पता कि आखिरी सांस तक हम अपनी टांगों पे चल रहे होंगे, हमारे हाथ चल रहे होंगे कि नहीं. बिल्कुल. जिस जिस दिन बंदा सोचे कि यार मैं सिर्फ अपने बेटे पे ना डिपेंड करूं, मेरी बेटी भी मेरे घर को चला सकती है. तो आप सोचो हमारी माली हालत क्या होगी. बिल्कुल सही फरमाया आपने. अच्छा जी, बिल्कुल जल्दी से एक ब्रेक की तरफ जाना है. वापस अची इंशाल्लाह मज़ीद खोड़ सारी शयूं मैंने प्रोग्राम में इंशाल्लाह शामिल करनी हुआ. वक्त है ब्रेक जो तव्हां से मुलाकात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ. वेलकम बैक. अच्छा जी, खोड़ सारी ॻाल्हियूं प्रोग्राम में थी रहियूं आहिनि. खोड़ सारा उहे साइट्स ज़िंदगी जा जेके असां अक्सर चाहींदा आहियूं डिस्कस करणु, पर घरनि में अक्सर नॉर्मली असां इन शइ ते डिस्कस कोन कंदा आहियूं. अच्छा, ये बात भी ज़रूर मैं शामिल करना चाहूँगी कि हम आज एक स्पेसिफिक एक शो डिज़ाइन किया है तो वी हैव टू टॉक अबाउट वुमेन एम्पावरमेंट एंड एवरीथिंग. ये हम नॉर्मली घरों में क्यों नहीं बात करते? इट्स जस्ट अ वेरी बेसिक सिंपल क्वेश्चन. क्योंकि जब आप एम्पावर करते हो, हमारा कॉन्सेप्ट है कि एम्पावरमेंट मतलब हमने अपना पावर किसी को दिया. हम शेयर नहीं करना चाहते. वो कुर्सी सिर्फ पॉलिटिक्स में कोई नहीं छोड़ता, घरों में भी नहीं छोड़ते. माँ सास, शी वांट्स हर रिस्पेक्ट. इन द सेम वे हमारा कॉन्सेप्ट ये है कि अगर किसी ने हमें क्वेश्चन किया, हमारा कल्चर यही है ना कि मैं अपनी अम्मी को ये नहीं पूछ सकती क्यों. मम्मी ने कहा है कि कर लो तो कर लो. पूछा क्यों तो मैं बदतमीज, बददिमाग. और क्या एक वो होता है बैक आंसर कर रही हूँ. तो जब तक हमारा ये कॉन्सेप्ट ना बदले तो फिर हम कैसे शेयर इन बातों को कैसे हम टॉपिक्स बनाएं घरों में. क्योंकि अगर मेरी बेटी मेरे बच्चे करते हैं, ओके, मुझे ज़बान दराज़ी करते हैं, ठीक है, बट इट्स हेल्दी बिकॉज मुझे अपनी लिमिटेशन भी पता चलनी चाहिए ना. एज अ पेरेंट मैंने अगर दुनिया में लाई हूँ तो मैं इनकी खुदा नहीं बन जाती. ठीक है, इनकी खुद की लाइफ्स हैं. और मुझे अपनी हद पता चलनी चाहिए कि कहाँ तक मैं इनको सिला दे रही हूँ, कहाँ तक मैं इनको सिखा रही हूँ और कहाँ पे मैं रोक डाल रही हूँ. क्योंकि एज अ टीचर, आई यूज्ड टू बी अ टीचर फर्स्ट, एज अ टीचर, एज अ पेरेंट, समटाइम्स एज अ ग्रोन अप हम ये सोचते हैं कि हमें ज़्यादा पता है. तुम्हें क्या पता है, मैंने तो ज़िंदगी गुजारी, मेरे एक्सपीरियंसेस हैं, मुझे ज़्यादा पता है. मगर आजकल की जो नस्लें हैं
in many ways इनको वो चीज़ें पता है जो हमें नहीं पता थी, नहीं पता you know, थी, and true, नहीं हाँ. पता होनी चाहिए थी, हाँ. मगर इन्हें पता है क्योंकि इनके हाथ में मोबाइल है. बिल्कुल, तो अगर बिल्कुल. हम इनको डिसरिस्पेक्ट करके कहते हैं कि तुम्हें नहीं पता, हाँ. और वो हमें आगे से जवाब दें क्योंकि हर किसी को मोबाइल नहीं चलाना आता है, इंटरनेट पे जाना नहीं आता, तो हमें भी चीज़ें नहीं पता. और सही. इल्म, दीन, ये शऊर, ये जो है, ये सारी चीज़ें ये बढ़ती हैं, ये घटती नहीं है. तो जितना हम इनके पीछे जाएं हमें और स्टेप्स मिलते हैं. सही. वी कैन नेवर से हाँ. दैट मुझे तुमसे ज़्यादा पता है या मुझे ही पता है, तुम्हें नहीं पता. एंड देयर इज़ अ वेरी सिंपल अंडरस्टैंडिंग कि जब आपके पास कोई बच्चा आता है कोई सवाल लेके और आप उसका जवाब नहीं देते, जो कि हमने मोस्ट ऑफ द टाइम देखा है. और एक ज़माना था जिसमें बहुत ही बच्चे जो थे वो गलत मीन्स की तरफ चले जाते थे बिकॉज़ उनके पेरेंट घर में कोई बात नहीं करना चाहते थे उस हवाले से. सो आज के बच्चे को तो वैसे ही सब कुछ पता है एंड यू आर ब्लेस्ड इफ़ दे आर कमिंग टू यू एंड आस्किंग क्वेश्चन फ्रॉम यू. ये तो आप तो ब्लेस्ड हैं. फिर अगर आप नहीं देंगे वो बाहर किसी और से पूछेंगे. अब वो बाहर जो उनको जवाब दे रहा है वो किस तरह से दे रहा है, उनका माइंडसेट क्या हो रहा है, ये आपको नहीं पता. सो इट्स अ वेरी सिंपल थिंग कि अगर कोई बच्चा आपके पास आता है आपको नहीं भी पता है, आपके पास भी तो फ़ोन है ना, आप उसमें से आप सीखें और बच्चे को भी सिखाएं. प्लस एक और चीज़ जो मैं ज़रूर शामिल करना चाहती हूँ, देखिए हम बातें तो करते हैं अल्हम्दुलिल्लाह, और बहुत सारी बातों से हमने बहुत अच्छी अच्छी चीज़ें सीखें भी. मुआशरे में जो चेंजेस थे वो भी हमने देखे. एक ग्रोइंग जो मुआशरा होता है या जो एक ग्रोइंग माइंडसेट होता है, उसको आप कैसे देखती हैं और किस तरह ग्रो करना चाहिए? ओके, पहले तो मैं आपकी ही वो पहली वाली बात कंटिन्यू करती हूँ कि आपने बिल्कुल वजह कहा कि अगर वो आपके पास आ रहा है तो आपको वो ऑनर दे रहा है. ठीक है, वही चीज़ वो अपनी 10 दोस्तों से पूछ सकता है, 10 उसको अलग अलग जवाब मिलेंगे विदाउट योर एक्सपीरियंस, विदाउट योर लाइफ एक्सपीरियंस. एंड यू कैनॉट से कि आपके आजकल के ज़माने में प्रेडेटर कौन है. ठीक है, कि हमलावर कौन हो सकता है आपके ही बच्चे पे. हमारी सोसाइटी में इतनी चीज़ें फैली हुई हैं जिनकी हम बात नहीं करते क्योंकि यू नो वो गैर whatever हो जाएंगी, गैर कल्चरल या जो भी हो जाएंगी. मगर हमें नॉर्मल थिंग्स मैं हमेशा इस चीज़ पे बात करती हूँ स्पेसिफिकली व्हेन इट कम्स टू गर्ल्स. तो हमारी ज़िंदगी के कुछ लम्हात ऐसे हैं जो आपको ओपनली उनको समझाने पड़ेंगे. दिस इज़ नॉट द वर्ल्ड जहाँ आप ब्लैक पर्दा लगा के उनकी आंखों पे और उनको घर में बिठा दें. सो अब वो टाइम है दैट यू हैव टू टीच योर चाइल्ड कि क्या क्या होता है, क्या क्या नहीं होता. नॉट इवन अ गर्ल, अ बॉय ऑल्सो. यस, और घर में बिठा लो, सही बिठा लो, मगर आपकी फ्यूचर नस्लें क्या करेंगी? ठीक है, क्योंकि दुनिया आगे बढ़ती चली जा रही है. अभी तो टेक्नोलॉजी सिर्फ फ़ोन्स पे है, एआई है, मशीन लर्निंग है, इतना कुछ है जो आपके बच्चे जब आप उनको घर में बिठा रहे हो और आप उनको कह रहे हो कि नहीं मेरी बात मानो और कोई दुनिया में कुछ है ही नहीं, ठीक है, तो आपने अपने आप को बंदिश में डाल दिया. आपका बच्चा ना वो आगे बढ़ सकेगा, ना वो कमाई कर सकेगा. इकोनॉमिक हालत हमारी ये नहीं है कि हम बैठ के अयाशी करें और पैसे कहीं से ना आए ना. हमें मेहनत का फल मिलना चाहिए. सही, और उसके लिए हमें मेहनत करनी चाहिए. बिल्कुल. तो रोको मत. ठीक है, जो आपकी बेटी या आपका बेटा आपके पास आ रहा है, आपके पास कोई मसला खड़ा भी कर रहा है, समझाओ, क्योंकि आपके समझाने से शायद वो संभल जाए, मगर किसी और के समझाने से शायद वो दूसरी राह चला जाए. बिल्कुल बिल्कुल ऐसे ही. अब ग्रोथ माइंडसेट की जब हम बात करें तो दुनिया जब हम देखते हैं हमारे आगे पीछे, अल्लाह मियाँ ने जो भी चीज़ें बनाई हैं वो कसरत से नहीं बनाई. ठीक है, एक दरख्त नहीं होता, ठीक है, एक दरिया नहीं होता, एक पहाड़ नहीं होता, हजारों होते हैं. ये तो हमने जहाँ जहाँ पैर डाला पाँव डाला है तो हमने चीज़ें काटी हैं. ठीक है, हमने अपनी तरफ चीज़ें की हैं. मगर ग्रोथ माइंडसेट या अबंडेंस माइंडसेट है ही ये कि हमें अंदाज़ा होना चाहिए कि हम कहते हैं ना where the crown of creation, how do we say that in Urdu? Ashraful Mamlika, something. What? I don't know. That word may be above everyone else. One may be above everyone else? The animals and all. I don't know. Something. I'm also confused on that. Okay. But anyway, so, हम सोचते हैं कि I'm very bad with the muhavras and everything. Oh, so don't expect this from me. You heard my first sentence. It doesn't get worse than that. And I knew what I was saying, but that's the only one I remembered. Okay. So the fact is
کہ اگر ہمیں اللہ میاں نے وہ حقوق دیے ہیں کہ ہم ہر چیز پہ راج کر سکتے ہیں, ٹھیک ہے, تو پہلی چیز تو جو بھی آپ کی حالت ہو, چاہے آپ فقیر ہو یا آپ بادشاہ ہو, پہلی چیز یہ کہ وہ لکھا ہوا ہے, ٹھیک ہے. بادشاہ فقیر سے بہتر نہیں ہے, صرف لک کی بات ہے. وہی وہاں پیدا ہوتا فقیر ہوتا, وہی وہاں پیدا ہوتا تو بادشاہ ہوتا, ٹھیک ہے. جس دن فقیر یہ سوچنے لگے کہ میری زندگی ختم, میں اس سے آگے کچھ کر ہی نہیں سکتا, کیا وہ کھائے گا پیے گا؟ صحیح, ٹھیک ہے. صحیح. جو بھی وہ کر رہا ہے, وہ چاہے وہ اپنے آپ کے سامنے آ کے کہہ رہا ہے کہ مجھے دے دو نوالا, آ تو اللہ کی طرف سے ہے نا. تو جب ہماری ساری چیزیں ہمارے لیے لکھی ہوئی ہیں تو ہمیں یہ انڈرسٹینڈنگ ہونی چاہیے کہ ایوری تھنگ از ریٹن فار اس, اور ہر چیز ہماری وہی اٹس دین ریلیجن ٹو رائٹ, ہر چیز ہماری بھلائی کے لیے, چاہے وہ اس وقت بری بھی کیوں نہ لگ رہی ہو. وین وی ہیو دیٹ انڈرسٹینڈنگ کہ ہر چیز ہماری ہے, یو ٹیک اسٹیپس ٹورڈز یور فیوچر forgetting everything else. ٹھیک ہے, قدم تو بڑھاؤ, آگے ہو نہ ہو پتہ نہیں, what's the worst that can happen, ٹھیک ہے. آگے سے 9 ملے گا, کوئی منع کر لے گا, نہیں ہو سکتا, دوسرا قدم بڑھاؤ, دوسری طرف جاؤ. مگر آپ یہ یاد رکھو کہ پوری دنیا آپ کی ہے, ہر چیز آپ کے لیے لکھی ہوئی ہے, اور جو دانا دے سکتا ہے چونٹی کو, تو وہ آپ کو کیوں نہیں دے سکتا. بالکل بالکل, یہ آپ نے بڑی پیاری بات کی. اور ظاہر ہے اگین کمنگ ٹو ریلیجن, ہمیں بھی یہی بچپن سے سکھایا جاتا ہے کہ جو چیز آپ کے لیے لکھی گئی ہے وہ ملنی ہے, اور وہ کہیں اور نہیں جانی, وہ کوئی اور لے ہی نہیں سکتا, بیکاز اٹ از دیئر فار یو. ٹائم کیا ہے اور طریقہ کیا ہے یہ ایک الگ بات ہے, بٹ وہ آپ کے لیے ہے اور آپ کے پاس آنی ہی ہے. تو یہ تو ہم سب اس بارے میں جانتے ہیں, تو اس کی فکر تو ہم چھوڑ ہی دیں اور ذرا آگے بڑھتے, ذرا اور معاملات پہ ذرا میں چاہتی ہوں کہ ہم دیکھیں ہاؤ ڈیفیکلٹ اٹ از فار ویمن یہاں پر, بیکاز ہم نے پاکستان کی بات کی تو میں اسپیسیفکلی پاکستان میں رہ کے دیکھنا چاہتی ہوں عورتوں کے لیے کہ وہ کس طرح باہر نکلتی ہیں, یو نو دے آر گوئنگ ٹو کارپوریٹ سیکٹرز اور سم تھنگ. تو وہاں کتنی ڈیفیکلٹی ایک عورت کو فیس کرنی پڑتی ہے؟ بہت زیادہ. ابھی کچھ مہینے پہلے آئی واز ان سرچ آف اے جاب, ٹھیک ہے, اور مجھے ایک بہت ہی گمنام سی کمپنی میں کسی جاننے والے نے کہا یار شیرل تم بس یہاں بیٹھ جاؤ اور تم HR سنبھالو اور ایڈمن سنبھالو, اور تمہیں یو نو XYZ لیکس اس کے مل جائیں گے, اور تم خود جو بھی کرنا چاہو کرو, تمہیں صرف یہ کرنا ہے کہ لڑکیاں لانی ہیں. کال سینٹر تھا, ٹھیک ہے, سیلز کے لیے, اینڈ ڈیسنٹ, کوئی غلط کام نہیں تھا, مگر کال سینٹر تھا, اور مجھے کہا گیا تھا کہ آپ کو ریکروٹ کرنا ہے. صحیح. میں نے وہاں صرف 1 دن گزارا, حالانکہ اس وقت مجھے جاب کی ضرورت تھی. کیونکہ پہلے دن سے ہی وہ ساری لڑکیاں مطلب مجھے کوئی مسیحا سمجھ کے مجھے اپنی پرابلمس بتانے لگی, اینڈ آئی کوڈنٹ ہینڈل اٹ بیکاز اتنی پرابلمس تھیں. ایک میں آپ کو بتا دوں, ایک بچی آ رہی تھی پتہ نہیں کون سے گوٹ سے, ٹھیک ہے, سوراب گوٹ یا اس سے بھی آگے کوئی گوٹ ہے, اور وہ صبح آتی تھی بس پکڑ کے 7 بجے وہاں سے آتی تھی. اس کی جاب ٹائمنگ تھی 9 بجے, تو اسے کم سے کم 2-3 بسیں بدلنی تھی. یہاں آ رہی تھی, اپنے گھر سے بھاگ کے آئی تھی, سکر میں رہتی تھی. تو وہاں اس نے کہا کہ نہیں مجھے کچھ بننا ہے, مجھے پیسے کمانے ہیں, میں کراچی جاؤں گی. گھر والوں نے اسے نکال دیا کہ بھائی یہ تم ہماری عزت کی دھجیاں اڑا رہی ہو, تو نکلو تم, یو نو ہمارا کچھ بھی نہیں, کوئی تعلق نہیں ہے. اس بچی نے ہمت کر کے کہیں اور نہیں گئی, اپنے چاچا یا ماما یا کسی رشتے دار کے ساتھ ہی رہی. تو دیکھو وہ کتنی کمپرومائز کر رہی ہے, مطلب وہ کر رہی ہے کس لیے, وہ پیسے اپنے گھر بھیج رہی ہے. صحیح, ٹھیک ہے, مگر نام اس کا خراب ہوگا. رہ رہی ہے اپنے چاچا وغیرہ کے ساتھ, وہ کہتی ہے کہ وہ لوگ بھی مجھ پہ طنز کرتے کہ پتہ نہیں کس وقت جاتی ہے, پتہ نہیں کس وقت آتی ہے. یہ نہیں سوچتے ہوئے کہ کامن سینس نہیں ہے نا کہ اگر سوراب گوٹ سے آپ شارع فیصل آ رہے ہو کتنے گھنٹے لگیں گے, پلس ٹریفک پلس کنجیشن ود ایوری تھنگ ایلس. اینڈ یہاں پہ اس کمپنی میں پروسیس یہ تھا کہ سیلز کرنی تھی, ٹھیک ہے, ایک پروڈکٹ کی سیلز کرنی تھی. اگر آپ نے سیلز نہیں کی تو آپ کا بیسک پروڈکٹ تھا 5 سے 10 سیلز, 5 سے 10 سیلز نہیں کی, آپ کی جو بیسک سیلری ہے 25,000, وہ 25,000 نہیں رہے گی, وہ 15,000 رہے گی. اس سے کم آپ نے سیلز کی, آپ کی سیلری بھی کم ہو رہی ہے, آپ کے کمیشنز بھی کم ہو رہے ہیں. تو یہ کیا کیا ہے کہ آپ نے ایک مفلس کو لیا اور اس کو باندھ دیا. صحیح, ٹھیک ہے. اور وہ بچیاں آ رہی تھیں, سیٹرڈیز کو بھی آ رہی تھیں, سنڈیز کو بھی آ رہی تھیں,
9 بجے تک جا رہی تھی کہ مجھے کہتی میم میں تو یہاں کبھی کبھی سیلس نہیں آتی تو میں 9-10 بجے تک کام کرتی ہوں, گھر جاتی ہوں تو وہاں بھی سننی پڑتی ہے کہ کہاں سے آ رہی ہوں. تو مشکل ہے, ناممکن کی طرح بنا دیتے ہیں ہمارے لیے. وہ ہم جو ہمت والے ہیں جو کہتے ہیں کہ نہیں جو بھی ہے میں اپنی نسلوں کو آگے بڑھاؤں. جی جی ٹھیک ہے, میرا کوئی بھائی نہیں ہے, میرا کوئی والد نہیں ہے, میرا کوئی آدمی نہیں ہے گھر میں جس پہ میں ڈپینڈ کروں, تو میں ہی آدمی ہوں. ہم یہ نہیں سوچ کے جاتے ہیں کہ یار ہم بہت ہی اسٹینڈ آفش قسم کی, اسٹائلش قسم کی عورت بنے. ہم یہ سوچتے ہیں کہ ہم آدمیوں کی طرح لڑیں, ہم آدمیوں والے کام کریں. ٹھیک ہے, اور ہم کرتے ہیں, مگر دیکھا کس نظر سے جاتا ہے اسی نظر کسی اور نظر سے. اچھا, ایک دیر از اے ویری کامن سیئنگ ان اوور انڈسٹری کہ آپ کو جب بھی کاسٹ کیا جاتا ہے تو دیر از کاسٹنگ کاؤچ, جس کے بعد آپ کو یو نو اباؤٹ اٹ, ناؤ ایوری بڈی نوز اباؤٹ اٹ. تو از دیر اینی ادر کاؤچ ان ادر فیلڈس آلسو؟ I can tell you about my experience with a casting couch, but I don't know if it can go on air. But a long time ago when I started, I had started getting into the media thing right after I got married. That was around 20-25 years ago. Achha. And there was a media company which was, someone introduced me, one of the actors introduced me. They said, iske paas jao, he will get you roles. Okay? And it was a very well established looking company on defense, in defense. But I went there the and agency it was actually uncomfortable. Very good looking guy, worked in a multinational separately, and he was asking women for their measurements and making it seem that he needs it because they're models. Okay, and then he tells me comfortable ho jao and ye wo, and I'm like, yeah, main kaam phas gayi, but I won't go into details because it might just get cut out anyways. But the fact is that this is a handsome, young, successful person who doesn't need to do that. But why is he doing it? Because he has the power. Because he can do it, he can. In the same way, any male who is not intellectual, who believes that women are less than him, they will. They will attack you because they can, not because they have to, not because they don't have options. اچھا, I'm sure that آپ کی بہت ساری اور خواتین سے بھی ملاقات ہوتی ہوگی اور بہت ساری اور خواتین سے بھی یہ ساری باتیں ہوتی ہوں گی. ڈو یو ہیو اینی آئیڈیا کہ ہم, بیکاز یو آر ٹاکنگ اباؤٹ یور سیلف, یور ایکسپیرئنس, بٹ جیسے آپ نے ان بچیوں کی بات کی یا کسی اور کی بات کی, تو آپ کو کیا لگتا ہے کہ ہمارے پاس اسپیسیفکلی ہمارے کلچر میں کتنی پرسنٹ عورتیں اس چیز کو فیس کرتی ہیں اور کتنی پرسنٹ عورتیں اس چیز کو فیس کر کے اپنا گول اچیو نہیں کر پاتی؟ آپ یہ مجھے یہ بتاؤ کہ کتنی پرسنٹ نہیں فیس کرتی ہوں گی ایز اے فیمیل. آپ اپنی بات کریے. آئی ایم دا پرسن ہو وینٹ تھرو آل دس پروسیس اینڈ آئی واز دا ون ہو لیفٹ دا فیلڈ جسٹ بیکاز آف دیٹ فلاں تھنگ. سو آئی ایم آلسو اے وکٹم آف سچ تھنگ. تو آپ کو وہ میں یہی جاننا چاہ رہی ہوں, کیونکہ دیکھیں ہر کوئی اتنا لکی نہیں ہوتا ہو گیٹ سیکنڈ چانس, بیکاز اگر وہ سیکنڈ چانس مجھے نہیں ملتا تو شاید آج یہ شو ہوسٹ نہیں کر رہی ہوتی میں. تو ہر کوئی ایسا تو لکی نہیں ہوتا. سو دے آر تھاؤزنڈس اینڈ ملینس آف ویمنس جو کہ صرف اپنا خواب اس لیے چھوڑ دیتی ہیں کیونکہ ان کو پہلے کاسٹنگ کاؤچ پہ بٹھایا جاتا ہے. ایگزیکٹلی. اب دیکھیں یہ ہم اپنے آپ کو سیف رکھیں. لائک میری بیٹیاں, میں نے کہا مائی 14-year-old wants to ride a bike, my 16-year-old she rides one, and my 18-year-old rides one. Okay, I've got 5 kids. And we face discrimination, okay? But they're riding it. I was against it as a woman. I said, yaar, جائیں گی کیسے کیسے لوگ منہ لگیں گے, فیس کریں گی ڈفرینٹ سچویشنس کو, ایسے بہتر گھر بیٹھا دو. ہاں, اپیرنٹلی یو آر اے امپاورڈ وومن, you know what is feminism, but still you are thinking such things. Exactly. And their father is the one who got them into it, and I wasn't in support of it. Okay, because I don't want to get into why he got them into it and all, but I wasn't in support of it considering our culture. Okay, any woman who steps out is likely to get attacked. Okay, so when I'm working with them, when I'm going on the bike, میں ان کے پیچھے وہ آدمیوں کی طرح بیٹھ کے میں بھی جاتی ہوں. Okay, because we want to change the world. ہم کیسے چینج کر سکتے ہیں؟ ہم اپنے آپ سے ہی بدل سکتے ہیں, دنیا خود سے تو نہیں بدلے گی. بالکل, ٹھیک ہے. تو کوئی بھی خاتون جیسے ہی وہ قدم نکالتی ہے باہر, ٹھیک ہے, 100 میں سے 1 مرد تو ایسا ہوگا جو کہتے ہیں پاؤں نکلا, چلو بس
اسی انتظار میں ہوتے ہم. جلدی سا ایک بریک جو ٹائم آئے جلدی سا بریک کی طرف ونوں تھا واپس اچھی انشاءاللہ ॿियो ॾाढी ख़ूबसूरत ॻाल्हियूं ॿियूं बि आहिनि अञा बि आहिनि जेके प्रोग्राम में इंशाल्लाह शामिल करणियूं आहिनि. वक़्तु आहे ब्रेक जो. तव्हां सां मुलाक़ात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ. जी वेलकम बैक. अच्छा जी ॻाल्हियूं त प्रोग्राम में खोड़ सारियूं थी रहियूं आहिनि. खोड़ सारा ज़िंदगी जा उहे लम्हात जेके असांजी ख़वातीन जंहिं खां गुज़रंदियूं आहिनि अॼु उन जे बारे में बि असां ॻाल्हाए रहिया आहियूं. प्लस थोरो सो मां उन्हनि औरतुनि जे बारे में बि ॻाल्हाइणु चाहियां थी जेके शायदि अॼु किथे कुंड कुछ में वेठियूं आहिनि. अक्सर मुंहिंजे उन्हनि खे मुखातिब करण जो रीज़न बि कुझु इहो ई हूंदो आहे त अगरि उन्हनि मां या तव्हां उन्हनि खे ॾिसी रहिया आहियो या उन्हनि मां केरु असांखे ॾिसी रहियो आहे शायदि असांजा ॿ लफ़्ज़ उन्हनि खे एम्पावर करे विझनि. शायदि असांजा ॿ लफ़्ज़ उन्हनि खे उन्हनि जी वैल्यू ॿुधाए सघनि. आई एम टॉकिंग अबाउट दोज वुमेन्स जो कि कहीं घर के किसी कोने में छुपी हुई होती हैं एंड दे इवन डोंट नो कि उनके राइट्स क्या हैं. हम जब एम्पावरमेंट की बात करते हैं तो वो एम्पावर आप तभी होंगे ना जब आपको अपने राइट्स पता होंगे. उसके बाद ही आप एम्पावरमेंट की बात करेंगे. अदरवाइज़ आप कैसे होंगे. हमारे पास एक बड़ा बेसिक कॉन्सेप्ट है कि अगर एक फ़ीमेल इफ़ शी इज़ अ वर्किंग लेडी वो बाहर जा रही है वो अपनी मर्ज़ी से पहन ओढ़ रही है दैट मीन्स शी इज़ एम्पावर्ड. लेकिन एम्पावरमेंट का मतलब तो कुछ और है. तो उन ख़वातीन के लिए आपको क्या लगता है कि हमें क्या करना चाहिए जिन तक ये शायद अल्फाज भी बड़ी मुश्किल से पहुँचते हैं. ये अल्फाज क्या मायने रखते हैं उनके लिए? कोई भी नहीं. ठीक है, जो गांव वाली औरत खेतों में काम कर रही है जो अपने मियाँ का हाथ बटा रही है और फिर भी उसे पर्दे में रहना है और फिर भी उसे लातें गालियाँ खानी है, उसके लिए एम्पावर्ड वुमन क्या चीज़ है? ठीक है, उसके लिए वो 2 वक्त की रोटी और सुकून की सांस मिल जाए काफ़ी है. ठीक है, मगर वो सिचुएशन हमारी डायनामिक्स ऐसी हैं कि जब तक हमारी इकोनॉमी स्ट्रॉन्ग ना हो जाए, जब तक किसान को उसके हक के पैसे ना मिले, आई मीन आई एम सेइंग अ वियर्ड थिंग राइट नाउ, ओके, तो वो तो अपनी बीवी को मारेगा राइट, क्योंकि उसमें वो खुद एतमादी नहीं है. हाँ. तो वो कहाँ से अपनी ईगो को प्रूव करेगा कि मैं भी आदमी हूँ. वो मार के डांट के वो ही करेगा राइट. और जब तक हमें वो शऊर ना हो कि हम जेंटलमैन जो होते हैं वो सॉफ्ट स्पोकन आदमी उनको हम सही लफ्ज़ों में पहचाने ना कि ये होता है असली आदमी. हाँ. तो फिर हमारी कल्चर तो यही रहेगी ना. वो टॉक्सिक आदमी जो डांट ले और कहे बैठो अपनी जगह. हाँ, वो सोसाइटी का मर्द इतना हीरो है. हाँ, कि हमारी हीरोज भी ऐसे ही होते हैं. हाँ. वो हमारे पीछे भाग रहे हैं, हमें कन्विंस कर रहे हैं, हम कहते हैं कि फाइनली यही है. तो हमारी कॉन्सेप्ट्स कैसे चेंज होगी. वो अब किसान उसके पास तो हम जाके नहीं कहेंगे नहीं तुम्हें जॉब करनी चाहिए, नहीं तुम्हें तालीम हासिल करनी चाहिए. उसके पास तो खाने के लिए पैसे नहीं, वो तालीम का क्या करेगी. ठीक है, तो हम कम से कम कॉन्सेप्ट तो बदल सकते हैं कि यार ये आपकी बीवी है तो ये आपसे कम नहीं है, ये आपकी सपोर्ट कर रही है. तो आप देखो तो सही हमारे मुआशरे में, और सिर्फ हमारे नहीं, अगर आप टिकटॉक्स देखो या फेसबुक देखो या रील्स देखो तो आप देखो कि अमेरिका में भी बंदा आके कहता है घर पे क्या किया आज, करती क्या हो तुम घर पे. वही हालत हमारी है. तो उस तरह से तो हम डेवलप्ड कंट्री हुए. हाँ. मगर मसला ये है कि जब तक आप अपनी बीवी के सबसे बड़े सपोर्ट ना हो तो फिर आपको उसकी कामयाबी कोई दिखेगी ही नहीं. आपको दिखेगा ही नहीं कि वो औरत जो घर में अपने बच्चों को संभाल रही है, जो आपके मेड का काम कर रही है, टीचर का काम कर रही है, डॉक्टर का काम कर रही है, जब तक उसको वो इज्जत ना मिले कि यार मैंने अपने कम से कम 20, 30, 40, 50 हज़ार बचा लिए क्योंकि मैंने इन लोगों को हायर नहीं किया, आपको हायर किया. जब तक आदमी उसको मुड़ के ये ना कहे कि तुम मेरे घर में रहती हूँ, खाना मिलता है तो काफ़ी नहीं है. हाँ. हाँ. मुझे थोड़े से पैसे दे दो, क्यों दूँ, खाना मिल रहा है. और तुम आगे से जवाब दो विच आई वुड कि यार काम वाली रखते तो उसे पैसे नहीं देते. बिल्कुल. उसे तुम घर में रखते और खाना देते तो वो काम करती तुम्हारे लिए. हाँ. हाँ. नहीं करती ना. वो भी कहती भाई मुझे गाँव भेजना है, यू नो हस्बैंड को देना है, मेरा हस्बैंड ऐसा कर रहा है, वो कर रहा है. तो जब तक मियाँ अपनी बीवी की यू नो एफर्ट्स को ना देखे तो फिर वो कहाँ से अपने बच्चों को सिखाएगा, अपने बेटों को कैसे सिखाएगा. बिल्कुल. और एक बड़ी बेसिक चीज़ है, बड़ी कॉमन चीज़ है जो मैं अक्सर कोशिश करती हूँ कि हमारी जो औरत है वो समझ जाए कि हम जिस तरह आप बता रही हैं कि शी इज़ अ टीचर ऑल्सो, शी इज़ अ मेड ऑल्सो, शी इज़ डूइंग एवरीथिंग फॉर योर किड्स, फॉर योर हाउस.
جب خدا نخواستہ بیکاز ہمارے پاس ایسی عورتیں بھی ہیں جو اپنا خیال نہیں رکھتی, دے فیڈ ادرس فرسٹ, اور پھر اپنے بارے میں بچا تو بچا, نہیں بچا کوئی بات نہیں. وہ ان کا جو ہیلتھ سائیکل ہے وہ ڈسٹرب ہو رہا ہے, ان کو نہیں پتہ, دے ٹیک فار گرانٹیڈ, اور وہ کرتی رہتی ہیں. یہیں گھر میں کسی بچے کو یا کسی میل ممبر کو کوئی سر میں درد پڑ جائے تو وہ بس ختم, ان کی جاب وہاں ختم ہو جاتی ہے, وہ بیڈ پر ہوتے ہیں. بٹ ہماری عورت ان ڈیفیکلٹ سچویشنز آلسو وہ کام کر رہی ہوتی ہیں, وہ سب کچھ کر رہی ہوتی ہیں, اپنے آپ کو کمپرومائز کر رہی ہوتی ہیں. میں بڑی بیسک ایک بات کرتی ہوں, اور شاید میری اس بات سے شاید کوئی کسی کو سمجھ آ جائے, اس کی زندگی سدھر جائے. جس دن آپ وہاں سے نہیں ہوں گی, جسٹ امیجن فار اے سیکنڈ کہ آپ کو وہاں سے ہٹا دیا جائے, وہاں ٹیچر بھی آ جائے گی, وہاں نئی اماں بھی آ جائے گی. پہلے ہم کہتے تھے ماں نہیں آ سکتی, لیکن اب نئی امائیں بھی آ جاتی ہیں. اب وہاں اماں بھی آ جائے گی, وہاں ٹیچر بھی آ جائے گی, وہاں میٹ سب آ جائے گی. تو آپ کی ویلیو کہاں ہے؟ سو دس از اے سمپل تھنگ کہ سب سے پہلے آپ اپنے آپ کو دیکھیں. آپ صحیح ہوں گی تو آپ پورے گھر کو صحیح چلا سکتے ہیں. ہم ایسا نہیں کرتے. آپ نے سوسائٹی میں آئی ایم شیور آپ نے بھی یہ وٹنس کیا ہوگا کہ ہم پہلے سب کو دیکھتے ہیں اور پھر اینڈ میں خود کو دیکھتے ہیں. Okay, I'll just briefly say this. I don't want to go deeper into this, and I wish I wasn't saying this, but I didn't have a conventional happy marriage. Okay, everything that I am today is because I had to struggle in my marriage for it. Okay, and most of our desi marriages are problematic in some way or the other. Okay, you have a male who thinks he's king of everything, and you have a female who thinks he's king of everything. So we are always trying to please him. تو اس کی آنکھیں کہیں بھٹکتی ہیں تو نہیں میرا میاں تو یو نو اور وہ فیمیل کی غلطی ہے, ٹھیک ہے, تو گندی عورت, میرا میاں تو اچھا, ٹھیک ہے. وہ کوئی بھی کام کرے, برے سے برا کام کرے, چوری کر کے لے لا کے دے تو کہ کتنا خیال رکھتا ہے میرا, ٹھیک ہے. ہمارا کانسیپٹ یہ ہے, اور اینڈ نو آفینس ٹو اینی آف دا میلز, ہم بیشنگ نہیں کر رہے, بہت اچھے آدمی بھی ہوتے ہیں, ہم جنرلی بات کر رہے ہیں کہ یو نو برا زیادہ دکھتا ہے, ٹھیک ہے. تو اچھا تو ہم, اور یہی ہمارا کانسیپٹ ہے, اچھے کو ہم کی تو بات ہی نہیں کرتے, ہم صرف برائیاں ڈھونڈتے ہیں. تو ابھی بھی میلز بہت اچھے ہیں, مگر ہم صرف بروں کی بات کر رہے ہیں ابھی, ٹھیک ہے. تو وہ بندہ تو اپنی بیوی پہ حاوی ہوگا نا, وہ بیوی آٹومیٹکلی, اس کی ماں نے بھی اسے یہی سکھایا, ورنہ تو وہ کہتی کہ نہیں آپ میرے ایکول ہو, مجھے بھی عزت دو, مجھے بھی پیار دو, مجھے بھی وہی آسائشیں چاہیے جو آپ کو مل رہی ہیں مجھ سے, مجھے وہ آپ سے چاہیے. مگر وہ اسے سکھایا نہیں جاتا, رائٹ. تو وہ اپنے بچوں کو دیکھ رہی ہے اور ساری چیزیں دیکھ رہی ہے, اور میں بھی وہی عورت تھی کہ آخری نوالے تک بچے کو یو نو ٹھسا رہی ہوں کہ نہیں میں مر جاؤں گی تو کھا لے. اوکے, اینڈ دین آئی ریئلائز, میں نے ایک پوسٹ پڑھا تھا جہاں ایک عورت کہتی ہے کہ یار میں نے آئس کریم کبھی نہیں کھائی, میں اپنے بچوں کو دے دیتی تھی, مگر پھر مجھے غصہ آنے لگا بچوں پہ کہ مجھے وہ بٹرنس ہوئی نا کہ میں کیوں نہیں کھا رہی, مجھے کیوں, اور اتنی آسان سی سمپل سی چیز آئس کریم. مگر جب ہم گھٹ کے اپنے آپ کو گھوٹ کے مارتے ہیں کہ نہیں میں کچھ نہیں, تم سب سے زیادہ, تو کہیں نہ کہیں ہمارا جو سیلف کانفیڈنس ہے ہمیں روکتا ہے نا, ہمیں کہتا ہے کہ نہیں تم غلط کر رہی ہو اپنے آپ سے. اور پھر آتی ہے رنجش, پھر آتی ہے وہ ٹاکسک ماں جو مار کے کہتی ہے تمہارے لیے میں نے سب کچھ کیا ہے, میں نے زندگی اپنی برباد کر دی. وہ یہ نہیں سوچتی کہ بچے نے نہیں کہا آپ کو کہ اپنی زندگی برباد کرو, بچے نے یہ بھی نہیں کہا کہ مجھے پیدا کرو. جب آپ نے پیدا کیا ہے تو رسپانسبلٹی آپ کی ہے, مگر کیونکہ آپ نے اپنے آپ کو اتنا کاٹ دیا ہے ہر جگہ سے, اس بچے کے لیے بہا دیا اپنا سب کچھ, تو آپ کہتے ہیں کہ نہیں اب تم مجھے سنبھالو, کیونکہ میں اپنے آپ کو اب سنبھال ہی نہیں سکتی, مجھے آتا ہی نہیں ہے سنبھالنا, میں کیا سنبھالوں. صحیح. اینڈ جیسے یہ ڈائنامک رہے گا کہ عورت اپنی بس کو پورا نہ کر پائے, کہیں نہ کہیں تو اس کا بھی گند نکلے گا, اس کی بھی جو نا غصہ نکلے گا اور بٹرنس نکلے گی. اینڈ what I was saying is back to a little bit of spirituality کہ for a very long time I suffer a lot. ہمیں دین کہتا ہے نا کہ برے کے لیے دعا کرو, اور وہ دعا کرو کہ وہ صحیح راہ پہ چلے, اینڈ یہ کچھ, اور میں نے برے کے لیے دعا کی اور کچھ بھی نہیں ہوا. مگر میں نے یہ دیکھا کہ میرے دل میں برائی آ رہی ہے, میرے دل میں غصہ آ رہا ہے, میرے دل میں نفرت آیا. اور پھر میں اپنے دین کے حساب سے کہہ رہی ہوں ایز اے نان مسلم
کہ میں نے یہ سوچا کہ میرا خدا یہ کیوں چاہے گا کہ میں برے کے پیچھے میں بری ہو جاؤں, کہ وہ یہ کیوں چاہے گا کہ ایک برا تو برا کر رہا ہے, میں اپنے بچوں کو ماروں, میں اپنے آپ کو پیسوں, وہ یہ کیوں چاہے گا؟ کیا وہ یہ نہیں چاہے گا جو اچھا ہے وہ اچھا ہی رہے؟ ٹھیک ہے. اینڈ اس سوچ سے پھر میں نے ایک چپ وائف, چپ بہو سے پھر میں بولنے لگی, کیونکہ مجھے اپنی روح بچانی ہے, صحیح, مجھے اپنے بچوں کو بچانا ہے. آج میرے بچے کمی کا حصہ وہ احساس لے کے دوسروں کو حسرت سے دیکھے یا حسد سے دیکھے تو وہ اچھے تو نہیں رہیں گے نا. صحیح صحیح. اور یہ جو آپ جس طرح آپ فرما رہی ہیں, اور وہ جو کہتے ہیں نا وہ ایک جو ٹرانزیشن پیریڈ آیا چپ سے بولنے والا, آئی گیس کسی بھی دین میں آپ کو یہ نہیں سکھایا جاتا کہ آپ اپنا رائٹ کمپرومائز کریں. دیر از نو سچ سینگ, نو سچ رائٹنگ, نو سچ ٹیچنگس. تو یہ تو کہیں ہے نہیں. سو اگر آپ آواز اٹھا رہے ہیں فار یور رائٹ تو وہ تو ہر دین اس کی اجازت دیتا ہے, اینڈ دس از دا رائٹ وے, ایون اٹس اے وومن اور میل ہو ایور اٹ از. لیکن یہ تو صحیح طریقہ ہے آپ کی زندگی کو لے کے چلنے کا, اینڈ یو آر دا ایگزامپل آف دیٹ تھنگ. آج ماشاء اللہ سے آج آپ نہ صرف اسٹرگل کر رہی ہیں بلکہ ہماری بہت ساری خواتین کے لیے ایک انسپریشن ہے, اور بہت ساری خواتین جو صرف اس لیے چپ بیٹھ جاتی ہیں کہ نہ جانے کیا آگے ہوگا, ان کے لیے ایک بہت بڑا ایگزامپل ہیں آپ. اور ہونا چاہیے ایسے. جب تک ہم اس اسٹیج پہ نہیں پہنچیں گے ہم اپنے رائٹس کو حاصل نہیں کر سکتے. بیکاز آئی ایم میرڈ آلسو, تو ان دا اسٹارٹنگ دیر از اے فیز جہاں پہ یا تو بڑی ایک کامن سی سیئنگ ہے ہمارے پاس کہ یار یا جو ہے وہ ہسبینڈ بھاری ہو جاتا ہے یا وائف بھاری ہو جاتی ہے, بٹ دیر از اے ویری تھن لائن آف اے بیلنس ریلیشن شپ. اگر آپ وہ سیکھ لیتے ہیں نا تو آپ ساری زندگی آپ دونوں کو کمپرومائز نہیں کرنا. بیکاز اف یور مدر فادر آپ کے لیے امپورٹنٹ ہے تو ہر مدر فادر آر امپورٹنٹ فار ہر. یہ ایک بیسک چیز ہے جو ہمیں سیکھنی ہے, کیونکہ میں اس گراس روٹ پہ جانا چاہ رہی ہوں جہاں پہ ایکچولی مسئلے اسٹارٹ ہوتے ہیں. تو یہ بیسک چیز ہے جو ہم سب کو سیکھنی ہے. پلس آپ سے جب بھی کوئی عورت آپ کا اپنا رائٹ مانگتی ہے یا ایکویلٹی کی بات کرتی ہے تو یہ ایک بڑا میں نے کہیں پہ پڑھا تھا اور بڑی کامن سی چیز ہے کہ وہ یہ نہیں کہتی کہ آپ 20 کلو اٹھا سکتے ہیں تو میں بھی 20 کلو اٹھا سکوں, ایسا کہیں نہیں ہوتا. ہاں لیکن وہ یہ ضرور کہتی ہے کہ وین یو آر سٹنگ آن اے سی او سیٹ اور آپ کو کاسٹنگ کاؤچ نہیں دیکھنا پڑا تو ایک فیمیل کو بھی نہیں دیکھنا چاہیے. یہ صرف ایک بیسک چیز ہے جو ایک فیمیل چاہ رہی ہوتی ہے. چلیے پروگرام میں آگے بڑھتے ہوئے کچھ ایسے سوالات میں آپ سے کرنا چاہتی ہوں اور میں جاننا چاہتی ہوں کہ اس کے جوابات کیا آتے ہیں, ہمارے ناظرین تک کیا جاتے ہیں. لیٹس میک این امیجنری ورلڈ, ٹھیک ہے, جہاں پہ اچھا یہ ہمیں بریک کی طرف جانا ہے, واپس آ کے انشاءاللہ اس امیجنری ورلڈ کو ذرا سا امیجن کرنے کی کوشش کریں گے. اچھا جی وقت ہے بریک, جو تھا سب ملاقات کے اندر ننی کمرشل بریک اپ ہوئے. ویلکم بیک. اچھا جی ॻाल्हियूं त खोड़ सारियूं हली रहियूं आहिनि ऐं असांखे वञिणो आहे उन इमेजिनरी दुनिया की तरफ जॾहिं असां वञी रहिया आहियूं. बट इमेजिनरी दुनिया की तरफ तो हम जाएंगे, लेकिन जल्दी से ज़रा रियलिटी वाली जो दुनिया हमारी जो हम जी रहे हैं उसमें ज़रा वापस आना चाहती हूँ मैं. एंड यू वर सेइंग समथिंग, मैं चाहती हूँ कि वो हम ऑन एयर अपने व्यूअर्स के सामने बोलें. ओके, आपने बात की थी ना कि औरत जब अपना हक मांगती है वो ये नहीं कहती कि मैं आप 20 तोला उठा रहे हो तो मैं भी उठाऊं. हमारा कॉन्सेप्ट 20 तोला होता तो वो तो औरत कहती कि मैं उठा लूं. सोने 20 किलो कहा था मैंने, तोला में हर औरत राजी होती है वो उठा लेगी, दे दो. या बट द थिंग इज कि हमारा मुआशरा अनफॉर्चुनेटली मियाँ बीवी के निजी रिश्ते में नेगेटिविटी देखे तो उसे एक्सेप्ट करता है. मियाँ बीवी आपस में लड़ रहे हो तो हम बहुत खुश हो जाते हैं, नहीं नहीं भाई नहीं करो, बहन मत करो, हम उसमें बीच में जाके पड़ जाते हैं. मगर जहाँ हमने कोई देखा कि वो आपस में अफेक्शन शो कर रहे हैं तो फिर हमारी गैरत जाग जाती, शर्म करो. हाँ. तो जब तक हमारा कॉन्सेप्ट ये नहीं बदलता कि मियाँ बीवी को आपस में क्लोज होना चाहिए, उनकी उनको एक दूसरे की इज्जत होनी चाहिए, एक दूसरे का मकाम देना चाहिए, तो उस वक्त तक हमारा मुआशरा ऐसे मर्दों को
جوڑو کا غلام ہی بلائے گا. ٹھیک ہے, اور جب تک وہ اچھے بندوں کو ٹاکسک نہ کر دے تو پھر اس وقت تک ہر بیوی کہیں نہ کہیں اس کو وہ ایکوالٹی نہیں ملے گی جہاں اسے ملنی چاہیے. کیونکہ میرا میاں اگر میری کیئر کر رہا ہے تو اس کے 10 دوست آ کے کہیں گے یار تو بدل گیا شادی کے بعد. ہاں بالکل بالکل. اور اگر وہ کھانا بنا رہا ہے تو کہیں یار تو عورتوں جیسا ہو گیا. ہاں ہاں. حالانکہ کھانا بنانا ایک ہیومن اسکل ہے. جی ٹھیک ہے, باہر آپ جاؤ ہاسٹل میں کام کرو, کسی باہر کے ملک میں آپ بیوی نہیں اٹھا کے بیٹھاتے اپنے ہاسٹل کے کمرے میں, خود کھانا بناتے ہو. مگر جہاں آپ واپس آئے تو بیوی آپ کے جوتے بھی اتارے, آپ کا کھانا بھی بنائے, آپ کی استری بھی کرے, اور آپ بیٹھ کے کہو یہ تو وومن کا جاب ہے. اور یہ آج میں اپنے پروگرام کے تھرو یہ تمام ہمارے مرد حضرات, چاہے وہ بھائی کی شکل میں, وہ باپ کی شکل میں, وہ بیٹے کی شکل میں, یا وہ ہسبینڈس کی شکل میں, ایک چھوٹا سا میسج میں تمام لوگوں کو دینا چاہتی ہوں کہ آپ یہ ایکٹیویٹی ٹرائی کر کے دیکھیں اینڈ سی دا ڈفرینس. آئی کین گارنٹی یو کہ جو بھی آپ کا ریلیشن ہے جس بھی فیمیل کے ساتھ, وہ کئی گنا زیادہ خوبصورت ہو جائے گا. Because there is no harm in making a cup of tea, there is no harm in cooking on Sundays maybe, there is no harm کہ اگر آپ کی بیٹی, آپ کی بہو, آپ کی بیوی, آپ کی بہن, اگر ان کی طبیعت ٹھیک نہیں ہے تو آپ ان کو ایک دن وہی جو ڈے آف ہم صبح کو بات کر رہے تھے اس کو ہم ان کو ڈے آف دے دیں. اس میں کوئی ہارم نہیں ہے. ٹرائی کریں اور پھر ہم لوگ اس کے ساتھ شیئر کریے گا کہ وہ ایکسپیرینس کیسا رہا. اچھا جی, کمنگ ٹورڈز دا سیم تھنگ, دیٹ امیجنری ورلڈ وی آر گوئنگ ٹو کریٹ, اور اس میں آپ کو ایک سپر پاور دی جا رہی ہے. اور وہ سپر پاور کیا ہوگی؟ ایک فکشن مووی کی طرف جاتے ہیں. Does it have to be supernatural? Anything, whatever you like. I would want peace. That would be my superpower, to have peace within myself and to have that presence that everything around me becomes peace. Because only in peace is there progress, only in peace is there love, only in peace is there forward movement. So if I had a superpower, that's what I'd want. Okay, if you get a chance to have a dinner with any woman, chahe wo Pakistani ho ya na ho, Ali Shikhani is not a woman, but I would like to have. Who? The guy who does all that food papa and all. Acha. Oh God, I mean, I'm sorry, that's the only person I'm fangirling over. Woman, I can't think of him. I don't know anyone who's into philanthropy or something, but I don't know anyone who's doing it on the same scale as him. If I had to be fangirling over someone, it would be probably someone who has great empathy for people, someone who brings a lot of social change. Money doesn't matter, looks don't matter, they do matter, but they don't matter that much. What matters is the ability to change the world. And as someone who has struggled a lot, okay, for me, someone who brings comfort to others, that's someone who I'd and love we to have such examples in history. We have such examples. Acha, if you get a chance to switch your life with someone, who would be that one? Anyone? What do you mean by that? People go through trauma and they say کہ میرے بچوں کی وجہ سے میں یہ زندگی پھر بھی ایکسیپٹ کرتی. I don't say that. I say کہ if I could change it, I would change it. کیونکہ anyone who's struggling with trauma, their children didn't ask for that too. Okay, and if I didn't have these children, maybe they'd be born in, I went in the wrong direction and said stuff I shouldn't have. But they'd be born in happier places. So I don't believe that your children should be the focus of you reliving a bad life. I would want a life where I have a good partner who is loving and caring. I would want children who are brought up in a peaceful environment where they can do whatever they want consciously and morally. It's important for me to have maybe, and I'll repeat this again, that our struggles make us who we are. Maybe if I didn't have such a tough life, okay, and I had a pretty tough life, is socially outcast, everything, I've gained my footing myself. Okay, I was invisible. But if you, I don't know, maybe I should be saying this or not, but if you, it's very a simple thing, like you said کہ جو ہوتا ہے اچھے کے لیے ہوتا ہے. Maybe اگر یہ لائف میں نہیں ہوتا تو today
whatever you are, I maybe wouldn't آپ be. نا, yeah. I would probably be very arrogant or very toxic or anything else, you know. آپ کو پریشانیاں دو چیزیں دیتا ہے, ایک تو وزڈم دیتا ہے, ایک ہیوملٹی دیتا ہے, اینڈ دونوں ہیں خدا کی دین. اوکے, a humble person can enter anywhere and fit in because they don't believe they own the place. Okay, so you tell them get out, even they'll say okay, sure. Okay, صحیح. and wisdom teaches you that nothing is permanent. ہاں Neither the good times permanent nor the bad times. ہاں, why I'm getting so practical answers? We are supposed to make an I- imaginary what life. would it be? Where is that? Acha, let's think about a vacation. You know, let's if you get a chance to get a vacation anywhere in the world, what would be the place and with who? You have to answer this. You have to answer this. Oh God, that's embarrassing. I should shut my mouth sometimes. But I would like to. My sister's in Canada. She's been there alone for many, many years. I don't want to go to Canada because of weather shit. I mean, it's very wrong word. Okay, it's very cold and stuff. But my sister is there, so to be with her, I would like to go there. صحیح صحیح. اچھا, آخری کوشچن شامل کرتے ہیں بیکاز پروگرام کا جو ٹائم ہے وہ اختتام تک آلموسٹ پہنچ چکا ہے. کوئی بھیج رہا ہے؟ ابھی پلان کرتے ہیں ہم ابھی پلان کرتے. دس واز دا امیجنری ورلڈ بائی دا وے, کمنگ بیک ٹو ریالٹی. بٹ بفور دیٹ, اگر یو نو اٹس وومنس ڈے, ہاؤ ڈو یو وانٹ ٹو سیلیبریٹ اٹ ان دیٹ امیجنری لائف؟ ریالٹی میں کیا ہوتا ہے, وی آر ناٹ ٹاکنگ اباؤٹ دیٹ. Women's Day should be every day. It's every day Man's Day. Women's Day should be every day. Let your woman speak. And don't just let her speak. Hear what she's saying. You know, because as long as she's speaking and saying, yaar barbar kar rahi hai بیچاری, چلو دل کا بوجھ ہلکا کر رہی ہے, مگر تم نے پرابلم ہی نہیں سنی کہ وہ کہہ کیا رہی ہے, تو وہ بربر کل بھی ہوگی, پرسوں بھی ہوگی, ہوتی رہے گی جب تک کوئی تبدیلی نہ آئے. اور تبدیلی تو نہیں آئے گی تو پھر You know what I'm thinking? Is it that much difficult کہ ہمیں اس کو امیجنری دنیا میں فٹ کرنا پڑ رہا ہے اس چیز کو کہ سنیں ہمیں, ہم لوگ ہماری بات سن لو. خیر جی, تھینک یو سو مچ. اٹ واز ویری نائس ہیونگ یو. اینڈ جس طرح آپ نے جو ساری چیزیں آپ نے بیان کی, اٹ واز امپورٹنٹ آلسو, اینڈ آئی انجوائڈ اے لاٹ. Literally. Thank you so much for being with us. You're amazing. Okay, I love the topics that you spoke about, and I hope you keep changing the world for the better. Thank you. Thank you so much. اچھا جی, انشاءاللہ वरी ॿीहर सुभाणे हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सां मिलणो आहे. सुभाणे ॿ प्रोग्राम ॾाढो प्यारो प्यारो करिणो आहे. मुलाक़ात तव्हां सां सुभाणे थींदी. तेसि ताईं जी सभिनी खे ॾींदा इजाज़त. अल्लाह हाफ़िज़. सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो.